असांजे घोटकी डिस्ट्रिक्ट जे, जे दोस्त जावेद अहमद शर साहब जन हिकिड़ी प्रज़ेंटेशन तयारु कई आहे जेका घोटकी ज़िले जे तारीख़ी पस मंज़र ते ठहियलु आहे घोटकी फेस्टिवल थ्री मॉज़िस महिमान तव्हां असांजो तालुक़ु जंहिं क़ौम जंहिं नसल जे हसबु नसुबु सां आहे जेकॾहिं असां सभु उनजी ॼाण हासिलु करे वठूं त शायदि हीअ जेकी ज़िंदगी डी सी साहब पहिरियां जेको चई वियो ऑन्टप्रेनरशिप त असां हुन ते अमल करण वारा थी वञूं उन सिलसिले में बिंग पार्ट ऑफ डिस्ट्रिक्ट गोटकी तव्हांखे शायदि दोस्तनि इहो न ॿुधायो त मुंहिंजो जेको तालुक आहे उहो डिपार्टमेंट ऑफ आर्कियोलॉजी जंहिंमें मां फ्लॉसफी जे अंदरि मास्टर्स कयां पियो एम फिल कयां पियो उन मां तव्हांखे थोरो तारीख़ी पच मंज़र हिन डिस्ट्रिक घोटकी जो ॿुधाईंदुसि पर इन खां पोइ हिते छा हो असीं छा हुआसीं कुझु साथी वेठा आहिनि रउफ़ पारस साहबु ॾिठो आहे जाम फत साहबु ॾिठो आहे जेके काफ़ी तारीख़ सां वाबस्ता साथी ॿिया बि वेठा आहिनि अलावराई साहब खे बि काफ़ी ख़बर आहे पर तारीख़ खां पहिरियां असां छा हुआसीं उहा कंहिंखे बि ख़बर नाहे जीअं मां तव्हांखे सिंधु मात्रीअ जी पूरी तारीख़ी क्रिनोलॉजी ॿुधायां त उहा किथां शुरू थिए थी ऐं किथे अची करे पूरी थी थिए त तव्हां ऑलमोस्ट सॼी ॻाल्हि सम्झी वेंदो ॾिसो त क्रिनोलॉजी असांजी जेकी सिंधु मात्री जी आहे पहिरियों फेज़ आहे हाकड़ा यानी की इंडस जे माण्हुनि जे सिविलाइज़ थियण खां पहिरियों वारो फेज़ शुरूआती सिविलाइज़ेशन जो दौरु जॾहिं माण्हुनि शहरनि जे अंदरि रहणु शुरू कयो उहो फेस हाकड़ा सिंधू मात्रीअ जो सॼो वेंदो आहे ऐं जंहिंजो वाइकड़ो असांजे डिस्ट्रिक्ट घोटकी खां वाज़े आहे थर वारे पासे मथे पासे खां जेको शुरू थो थिए टेटीह सौ बीसी खां अठावीह सौ बीसी ताईं जंहिंखे असां हाकड़ा फेज़ सॾींदा आहियूं उनखां पोइ जेको सिंधू मात्री जो दौरु शुरू थो थिए जंहिंखे असां प्री इंडस सॾींदा आहियूं जेको तक़रीबन

असांजो मेच्योर इंडस थींदो आहे जेको टेवीह सौ खां एकवीह सौ बी सी ताईं यानी की बिल्कुलु हिकिड़ा बहितरीनु यूरोप खां वधीक सिविलाइज़्ड जेके अॼु जो जेको यूरोप आहे हिन मॉडर्न यूरोप खां वधीक सिविलाइज़्ड आहिनि सिंधी मातृ जा उहे तव्हीं असीं सिंधी समाज जहिड़ा माण्हू आहियूं जंहिंखे असीं चऊं था मोहनजे दड़े जा माण्हू इहो उहो दौरु आहे जंहिं दौर में असांजो ड्रेनेज कीअं आहे अॼु मां हिकिड़ो स्टॉल विज़िट कयो यूनिसेफ जे तावन सां हुयो जेके उहे कमु पिया कनि जेको आहे त हैंडवॉश ते जेके कमु पिया कनि माण्हुनि खे लिटड़ियूं ठाराहे ॾियण ते माण्हुनि खे आॻाई ॾियण ते ऐं चवां थो त तव्हीं असांखे अॼु ॿुधा रहिया आहियो मॉडर्न दौर में पर मां ॻाल्हि पियो कयां अॼु खां तक़रीबन साढा पंज हज़ार साल पहिरियां असां वटि नालियूं ढकियल ड्रेनेज सिस्टम हुओ असीं उहे ॼाणू आहियूं असीं उहे आहियूं ऐं उनखां पोइ असांजो डिक्ला जेको इंडस्ट्री जो लेट इंडस्ट पीरियड आहे एकवीह सौ खां उणिवीह सौ बीसी ताईं तंहिंखां बाद में जेको डिक्लाइन थो थिए इंडस्ट्री जो सत्रहं सौ बीसी ताईं इन में ख़बर न पइजी सघी आहे त इंडस सां छा थियो उणिवीह सौ खां सत्रहं सौ ताईं ॿ सौ साल घुमनि असांखे ख़बर न पइजी सघी आहे ऐं अॼु जे दुनिया जा कोई आर्कोलॉजिस्ट बि इन ते न ॻोल्हे सघियो आहे त छा थियो सिंध सां ऐं सिंध छो तबाहु थी मिथ आहे ख़्याली ॻाल्हियूं आहिनि उन ते पोइ था अचूं उनखां पोइ असां वटि शुरू थींदो आहे पीरियड जंहिंखे असां ब्रह्मन पीरियड बि छॾींदा आहियूं वै वैदिक पीरियड बि छॾींदा आहियूं या अली हिंदू पीरियड बि छॾींदा आहियूं शुरूआती हिंदुनि जो दौरु ऐं उहो असां वटि हिते शुरू थियो आहे पंद्रहं सौ खां तकरीबन छह सौ बीसी ताईं कबल मसीह ऐं ॻाल्हि पियो कयां कबल मसीह जी ठीकु आहे न उनखां पोइ असां वटि बुद्ध पीरियड जैनिज़म आहे प्लस हिंदुइज़म इहे कंटीन्यू टई गॾु दौरु रहिया आहिनि सिंध जे अंदरि जेके छह सौ खां ॿ uh, सौ बी <quaad> सी खां तक़रीबन पंज था सौ बी सी ताईं विच वारो दौरु बि वैदिक जो आहे जंहिंमें उहे ॿियनि धर्मनि जे तरफ़ु चेंज थियण शुरू थी विया आहिनि यानी की हिंदू ज़ात पात जे करे थोरो डिक्लाइन जे तरफ़ु वियो आहे ऐं उनखां पोइ बुधू बुदइइज़म अची वई आहे त पोइ माण्हुनि बुद्धिज़म खे जेको आहे एक्सेप्ट कयो आहे तंहिंखां बाद में असां वटि मुस्लिम पीरियड आहे जेको सत सौ खां टिल ब्रिटिश ऐं ब्रिटिश खां पोइ वरी अॼु वटि इंडिपेंडेंस आहे पोइ अॼु जा असां तव्हां हाणे मुंहिंजी जेकी अॼु जी हिन प्रेसेंटेशन जो मक़सदु आहे जेको हिते अचणु आहे उहो इहो आहे त असांखे जेकी ख़बर आहे उहा ख़बर आहे मुस्लिम पीरियड खां वेंदे इंडिपेंडेंस ताईं असां डायरेक्टली हिते ॻाल्हि कंदा आहियूं त असांजी मूमल जी माड़ी आहे असां इहो ॼाणींदा आहियूं जेकी प्योर मुस्लिम पीरियड सां तालुक़ु रखे थी असांजी मूमल जी माड़ी आहे असीं मूंमल जी माड़ीअ खां वठी इतिहाद आहियूं पर शायदि इहा तव्हां ऐं असांजी ख़ासि तरह सां नौजवान जी, जी भुल हूंदी असां वटि विझिणो साइट जेकी प्योर बुद्ध स्पीर जी आहे जेकी इन खां कई साल पुराणी आहे हाणे बुदिस्ट खां पोइ जॾहिं उहा साइट मिली वई आहे उनखे पहिरियां पहिरियां जेको आहे है एस टी हैमलिक ऐं खां पोइ डॉक्टर हैनरी कज़न साहिबु उनखां पोइ पाकिस्तान आर्कियोलॉजी वारनि जेको आहे सर्वे कई मुगल साहिबु सर्वे कई हुनखे ऐं हुनखे रिपोर्ट कयो त इहा प्योर बुधिस स्पीरियड आहे हाणे बुधिस्ट खां वठी तव्हां वटि असांखे ख़बर पइजी वई पर बुद्ध खां वठी हाकड़ा ताईं जेको असांजो पीरियड आहे यानी की पंद्रहं सौ ॿ सौ बीसी खां वठी वेंदे टेटीह सौ बीसी ताईं इहो विच वारो पीरियड बि हिते आहे उनखे ॻोल्हण जी ज़रूरत आहे उन ते खोजना जी ज़रूरत आहे हीअ उहो दौरु आहे जेको असांजी ग्लोरी खे ज़ाहिरु कंदो जेको असांखे वाज़े कंदो असीं बि मोहन जे दड़े वारा उहे सिंधी आहियूं इन जे सिलसिले में पाकिस्तान आर्कियोलॉजी ख़ासि तरह सां एंटीक्यूटी गवर्मेंट ऑफ सिंध जॾहिं खां जेको आहे त एंटीन अमेंडमेंट खां सिंध गवर्नमेंट खे मिलियो आहे उनखां पोइ असां कोशिशि कईसीं भाई जेको आहे त सुठो ताउन कयो अॼु साल पहिरियां जॾहिं असां विज़िट कयोसीं विझनोट खे ऐं तबाही थी रही असांजे बाग जी ऐं गवर्नमेंट ऑफ सिंध नोटिफिकेशन कढियो डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट ॾे त हिन साइड खे प्रिज़र्व कयो वञे ऐं चवां थो त प्रिज़र्व कनि हीउ तव्हांजो ऐं असांजो विरसो छो न असीं कची करे छो न असीं गॾिजी करे इहो पंहिंजो दौरु ॻोल्हे लहूं ऐं असीं उन तरफ़ वञूं हीउ डिस्ट्रिक्ट जा वासी हीउ मोहज दड़े वारा ई सिंधी आहिनि हीउ की ॿिया न आहिनि हीउ हुननि सां गॾु रहण वारा उहे ई सिंधी आहिनि जिन्हनि वटि सभु कुझु त मिले थो पर हथियार उन मोहबत मिले थी हीअ उहे मोहबत ई सिंधी आहिनि हीउ डिस्ट्रिक्ट उहो घोटकी आहे जंहिंजे अंदरि जिथां हाकड़ा बि गुज़िरे थो जंहिंजे पेट मां इंडस रिवर बि गुज़िरे थो ॿई था त उन जे लाइ असां लाइसेंस वठण जी बि कोशिशि कईसीं जेको असांखे मिली चुको पर हुन में गवर्नमेंट अनफॉर्चुनेटली कोई ख़ासि फंडिंग न कई आहे त असां हुते कमु करे सघूं ऐं मुंहिंजी पर्सनली कोशिशि आहे त मां कमु कयां ऐं मुंहिंजो प्रोजेक्ट आहे मां इनशा कोशिशि कंदुसि त हिन में मूंखे सिर्फ़ु मां न बल्कि घोटकीअ जो बल्कि सिंध जो हर हिकु बचो बच्चो ॿार बार इन तरफ़ु वञे त असीं पंहिंजी सिंध खे ॻोल्हियूं असीं पंहिंजो पाण खे सुञाणियूं त असीं केरु आहियूं मां तव्हांजो वधीक टाइम नथो वठां इनजे करे जो साथी चवंदा टाइम तमामु शॉट आहे हीअ आहे उहा तव्हां घोटकियुनि जी गुम थियल तारीख़ तव्हीं हिन वक़्तु ॿुधिस खां पोइ पाण खे सुञाणो था पर तव्हीं हाकड़ा खां वठी ॿुधीस ताईं वारा घोटकियस सिंधी आहियो ऐं तव्हीं पाण जाॻो ऐं इन तारीख़ खे ॻोल्हियो इहो हुयो घोटकीअ जो उहो तारीख़ी मंज़रु जेको गुमनामु आहे जंहिं ते ज़रूरत आहे तमामु असां सभिनी नौजवाननि खे खोजना करण जी ऐं ॻोल्हण जी तव्हांजी वॾी महिरबानी